आज हम अपना भतीजा खातिर गावतनी जहिया तहार बियाह होई, शिल्पी के बियाह होई, खुशी के बियाह होई, तो हमारा भगिना खातिर न गावे के पड़ी, गाना पड़ेगा। ए ललना खुशी आई बड़ी बहुत सुंदर। आज बड़ा ही खुशी के बात बाकी सब कलाकार सनी भैया के व्यवहार के ऊपर पटना में जब भी हमने के दिक्कत होला हर क्षेत्र में तो सनी भैया हमने के मदद कैले बड़े। आज हो कर्ज के चुकावे खातिर हमने के अपना भतीजा के जन्मदिन के अवसर पर आवे का मौका मिला। इसको भी बनाइए। हम अपना ओर से अपना बेटा के बहुत बहुत आशीर्वाद दे। और आज शायद ही कलाकार जे भी आइल बा सभी अपने आप में व्यस्त बा। वो चाहे हमारा अनुपमा होखस, चाहे खुशी, चाहे बहुत सुंदर व्यवहार के लड़की शिल्पी, चाहे बहुत सुंदर व्यवहार के बड़े भाई विजय चौहान जी, हमारे भाई निशान, हमारे दुलरुआ भाई धनंजय शर्मा जी, ये सभी कलाकार आज व्यवहार में आइल बा। तो हम अपना ओर से सब कलाकार के ओर से वो रुद्रांश के बहुत बहुत आशीर्वाद दे कि बाबू हमारे पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर बनस, माता पिता के नाम रोशन करस। अब हम उपस्थिति में एक दूगो गीत सुना देते हैं। कि 7-8 बीतले महीना की छेदी के चिन्ह लू भगिनवा के। हाँ जानती हूँ। बड़ी लंबा टाइम भी कहले भी आई को अब हमारे जो ना भी तो प्रेम था, दोनों की तरफ से प्रेम था। अच्छा भगिना ठीक बड़े मामा खराब बड़े कि 7-8 बीतले महीना की अरे नौवा चढ़िया आइलू हो ए ललना धोनिया के, ललना धोनिया के देह तू मरइले की मुँह पिया आइलू हो ललना। ए ललना धोनिया के देह तू मरइले की मुँह पिया आइलू हो। 7-8 बीतले महीनावा की अनुपमा आज हम अपना भतीजा खातिर गावतनी जहिया तहार बियाह होई, शिल्पी के बियाह होई, खुशी के बियाह होई, तो हमारा भगिना खातिर न गावे के पड़ी, गाना पड़ेगा। ए ललना धोनिया के, ए ललना धोनिया के देह तू मरइले की मुँह पिया आइलू हो। ए ललना धोनिया के देह तू मरइले की मुँह पिया आइलू हो। एक तो मरिया धइ के जाबो ए बबुआ, मरिया धइ के
का चुनु शर्मा जी दर्द तो मरिया में विष भइले मनवा में खीस भइले हो दर्द तो मरिया में विष भइले मनवा में खीस भइले हो ए ललना ओही घरी ललना ओही घरी पिया जी के पवन की खूब गरी दी हो तीनों है ललना ओही घरी पिया जी के पवन की खूब गरी दी हो तीनों है देहिया तो भइल बिया भरिया भौजी के देह भारी हो गइल बा आसान निमन बाना भौजी हो ये तार मौसी भौजी के बोला बहन के मत बोला भौजी के बोला भौजी का मंच पर भौजी बनाते हैं भौजी का नौवा ओरिजिनल जीवन में भौजी ना बहन बनाए बाकी मंच पर सब कला एक तरफ बा भौजी आई साउंड के जवाबे नहीं थे बहुत सुंदर साउंड अति सुंदर भौजी के देह भारी भइल देहिया तो भइल बिया भरिया तोहरिया न निकलेली हो देहिया तो भइल बिया भरिया भरिया न निकलेली हो देहिया तो भइल बिया भरिया तोहरिया न निकलेली हो देहिया तो भइल बिया भरिया भारी बहरिया न निकलेली हो ए ललना सावन के जय हो बोलिए मैडम जी ए ललना सावन के ए लाला अरे अंगनवा में बिछली की अब भारी डर लागेला है